जिंदगी किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत तुझको आवाज देगी घर से बाहर। ढेर मिट्टी का हर आदमी है, अंत में इसका होना यही है, या तो तुरबत बनेगी जमीं पर, या चिताओं में जलना पड़ेगा। सुन साथी, सुन मितवा, मोर भाई, मोर हितवा, मन लगा ले बंदगी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। सुन साथी, सुन मितवा, मोर भाई, मोर हितवा, मन लगा ले बंदगी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जतका दिन तैं, जतका दिन तैं, जतका दिन तैं हस दुनिया मा, सबके खैर बना ले। मत बन कखरो बैरी दुश्मन, पीरित के अलग जा ले। जतका दिन तैं हस दुनिया मा, सबके खैर बना ले। मत बन कखरो बैरी दुश्मन, पीरित के अलख जगा ले। दुनिया हे दिन चारा, सुन साथी, सुन यारा, मजा मार फकीरी मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। जय हो। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। रोवत रोवत, रोवत रोवत, रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़ दुनिया, हरि संग पीरित लगा ले। रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़ दुनिया, हरि संग पीरित लगा ले। ये दुनिया मा तो रोवत रोवत आए, जिंदगी जीना हे तो हंसत हंसत जियो, मरना हे तो भगवान के भजन कीर्तन गात गात मर जा। कहाँ जात हस 10 बजे के बाद लाइन लगाए बर? पलट। ये छत्तीसगढ़ हे बेटा, छत्तीसगढ़। 10 बजे के बाद, कोनो कोनो मेर 11 बजे के बाद अच्छा अच्छा आदमी लाइन में आ जाथे। खुद नहीं आए, दूसर ला लगवा देथे, मैं गाड़ी में हंव, तैं जा कहिके। ये जिंदगी जीना हे तो हंसत हंसत जी। काबर ये काय ए? दुनिया हे। काय ए? दुनिया। काय ए? पढ़थव, पढ़थव ना? दू पहाड़ा याद हे? दुनिया। हैं? 18। बढ़िया बात हे। बेटी मन बतइन हे, मतलब आज की स्थिति में पूरा विश्व में देखे जाए, भारत में देखे जाए, तो अही मन हे ज्यादा विद्वान। नहीं, नहीं, मजाक नहीं करंव, कहीं भी देख लेथव, बेटी मन के रिजल्ट एक नंबर के रहिथे। काबर ए मन ला मोबाइल से कोई लेना देना नहीं हे। नहीं, नहीं, ऑनलाइन पढ़े नहीं अभी। दुनिया 18। अब बेटा, दुनिया 18, जब तक के 18 के चक्कर में रहिबे, रोज महाभारत होही, यहू पक्का हे। अपन ला पहाड़ा ल नहीं बदलना हे। फन्नू बैरागी का फन्नू बैरागी बाप नहीं बदल सके पहाड़ा ला, लेकिन मैं लिखे ढंग ला बदल सकत हंव। कइसे? दुनिया 18। अब लिखे ढंग ला बदलत हंव मैं, देख, दुनिया 18। लिखत कइसे हंव? 1 धन 8 बराबर होगे। जोड़ घटाना म तो श्रद्धा स्टूडियो बढ़िया हे। काबर दू ठन कैमरा ला के एती बर अइसे जोड़ दे हे, एती बर वो फ्लेक्स देखत हे, ओती बर अलग प्रोजेक्टर लगे हे, सब ला जोड़ के रख दिस हे। आज पूरा छत्तीसगढ़, पूरा भारत ला जोड़ के रख दिस। सब रात के 12 बजे तक के रामायण सुनत हे। क्या बात है बेटा, ताली बजाओ। दुनिया 18, एक धन आठ बराबर नौ। दुनिया म नौ। दाई ददा के आगू म नौ, अपन ल बड़े के आगू म नौ, गुरु गोविंद के आगू म नौ। होत बिहनिया कोनो ल देख के दूनों हाथ ल जोड़ के जोर से कहना हे का दीदी? हाँ, काबर ये दुनिया ला सब कब्जा करके रख लीन। संगीत वाले बर संगीत जगत, टीवी वाले बर टीवी जगत, व्यापारी बर व्यापार जगत, लेकिन संत के लिए कोई नहीं दिखाए। संत जगत के लिए काबर? काबर? न सोना न चांदी, भजन से हमको प्यार। न सोना न चांदी, भजन से हमको प्यार। गुरु बिना कालों की, दुनिया भजन वालों की। गुरु बिना कालों की, दुनिया भजन वालों की। हंस के जीना, हंस के मरना, हंस के जीना, हंस के मरना। अरे हम जैसे दिल वालों के, गुरु की न कालों की, दुनिया भजन वालों की। गुरु की न कालों की, दुनिया भजन वालों की। रोवत रोवत तैं हा आए, हंस के जिंदगी बिता ले। नाचत गावत छोड़े दुनिया, हरि संग पिरित लगा ले। हरि हरि ही तोर पीरा, तोर मयारू, तोर हीरा, चल आ तैं संगति मा। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। बोल सियावर रामचंद्र की जय। पुनः एक बार समस्त कपसीवासी मन ला, श्रोता समाज मन ला, श्री रामदास मानस परिवार पन्नू बैरागी के तरफ से दोनों हाथ जोड़ के राम राम। राम।